रामरायान आदि मायान, तारे भरोसे पर मारो जीवन, तुझ जीवन तुझ मरण। आयेचा प्रभु तोन शरण, आची मती द आचे विचार द सेन। जुरी राजा जना रे तोन बलायो, अडरीती नाव पार लंगायो। पारुबाईरो वेतडू बचायो, करताणी दास तारो तोन बलायो, करताणी दास तारो तोन बलायो। त्वमेव त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधू च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। ओम जगदम्बे माता की जय। गुरु रामराव महाराज की जय। हा हा, नाव रे डूब गई मारी नाव रे। हा, नाव रे डूब गई मारी नाव रे। नाव रे डूब गई मारी नाव रे। नाव रे डूब गई मारी नाव रे। तोन बलावू रे भगवान। नाव रे डूब गई मारी नाव रे। नाव रे डूब गई मारी नाव रे। हा, मतलबी जग एमा जीव घबराव, पगे पगे मा तारो नाम हर दाव, नाम हर दाव, मन पाव रे डूब गई मारी नाव रे। नाव रे डूब गई मारी नाव रे। आजो आजो नी रे मारो राम, ओ नाव रे डूब गई मारी नाव रे। नाव रे डूब गई मारी नाव रे। हा, भाई न आता सगो भाई वळखेनी। बापेन बेटा वोरो मान देनी। याडी तरसी पण परायेनी पाणी। नाव रे डूब गई मारी नाव रे। नाव रे डूब गई मारी नाव रे। आजो आजो नी रे भगवान, ओ। नाव रे डूब गई मारी नाव रे। नाव रे डूब गई मारी नाव रे। ये चालू विषय प्रिय हमार नरेंद्र महाराज येनुरो झिलकरी। हमार गजू भाऊ मोती पटार तांडा, एनेर सामुती 51 रुपया बहुमान आयो छे। धन्यवाद, धन्यवाद। हा, नाव रे, वा, वा। डूब गई मारी नाव रे, तोन बलावू रे भगवान। वा। ओ नाव रे। डूब गई मारी नाव रे। मतलबी जग एमा जीव घबराव। वा। पगे पगे मा तारो नाम हर दाव। हा, हा। अब धाव रे। डूब गई मारी नाव रे। बापेन बेटा वरो मान देनी। भाई न सगो जात भाई वळखेनी। आहा। मन पाव रे। डूब गई मारी नाव रे। हा, नाव रे। डूब गई मारी नाव रे। म्हणजे भगवान, ई जीवन रूपी नैया डगमग कररीच। हा। खून पसीना बहाता जा, तान के चादर सोता जा, यह नाव तो हिलती जाएगी, तू हंसता जा या रोता जा। रोता जा। ये जीवनेर माई सुख दुख ये वात सारी आती जाती रच। आती जाती छ, टाइम एक प्रकारे बदलतो छ। हा, हा। कनाई बादशाह भिकारी वे जाय, कनाई भिकारी बादशाह बन जाय। हाव। काई केतो एन, पण जीवनेन सर्वप्रथम सेती पहिले आपण मनक्या छा, ई समजतानी जे मनक्या जगतो व्य, ऊ मनक्या तोर सुखी रिय, पण वोर आजूबाजूर भी एक प्रकारे सुखी करन मेलदच। जसो गुलाब एके जागे पर छ पण सुगंध चारी वडी पसरच। वाह। वसोज मनक्या जर आचो विय, तो मनक्यारो एक प्रकारेरो नाम, मनक्यार कीर्ति, मनक्यार प्रेम, ई फैलतो रच। वोर सारू मनक्यार जीवनेर माई सेती मोटो पैलू छ। वाह, वाह। प्रेम करणू। हा। करतानी जीवन जायवाळो छ, जीवन शेवट एक दन येर वेवाळ छ। हा, हा। जसो दन निकळो डूबेवाळो छ, वसो जीवन मळो छ तो मृत्यु सुद्धा अटळ छ। अटळ छ। मौत आने पर वैद्य और धनवंत भी कुछ नहीं कर सकते। हाँ। और मौत के फरिश्ते रिश्वत कभी रिश्वत नहीं लेते। सिकंदर सरीको बादशाह धरती पर या जन्मेन आवच। हावा। एके खंडेम जन्म लच। हा। एके खंडेम जान जगेप राज्य करच। अरे वा। तिसरे खंडेम जान मरच। मरच। नऊ उटेर पुटेप निस्त खजानेरी चाबी जाती ती, असो राजा सिकंदर वेत्तो। हावा। पण को कना चलोगो। चलगो, चलगो। मालम छेनी, पण तमार हमार काई ताकत छ? काई छ? काई छेनी। वोर सारू नाव रे डूब गई मारी नाव। तोन बलावू रे भगवान। वाह। पछी जीवन रूपे नैया डगमग करी छ, स्थिर चाले सारू म हमेन बुद्धि द आज। ईस तारकंती मांगणी मांगाचा। हा। ईस तारकंती मांगणी मांगाचा। करतानी घरदार छोडतानी जाणो रे पामणो। ई देश छेनी आपणो। बाबा। घरदार छोडतानी जाणो रे पामणो। ई देश छेनी आपणो। हे घरदार छोडतानी जाणो रे पामणो। ई देश छेनी आपणो रे। घरदार छोडतानी जाणो रे पामणो। ई देश छेनी आपणो रे। हे भाई बंध कुटुंब कबीला। आहा। हे साथ आयेनी जय कया देला। बोल, बोला। ई दिस जगो चारी छ सपनो रे पामणो। ई देश छेनी आपणो रे। घरदार छोडतानी जाणो रे पामणो। ई देश छेनी आपणो रे। हो, हो। ई देश आपणो छेनी। क्यों रोते हो? हाँ, हाँ। क्यों रोते हो? क्या तुम्हारा खो गया है? वाह। जो लिया था यहीं से लिया, जो दिया यहीं पर दिया, जो धन आज आपका है कल किसी और का हो जाएगा, परसों किसी और का हो जाएगा। परिवर्तन ही संसार का नियम है। नियम है। टाइम बदलतो छ, कलेक्टर जायवाळो वोर अधिकार आत हा। कायम रेवाळो। कायम, पंतप्रधानेर खुर्ची वूज रिय। हा बा। पण वोपऱ्या बेठेवाळो जे व्यक्ती छ वू वू बदलेवाळो। बदलतो रेवाळो। घर ईज रिय, पण येरो मालक नाही बदले बदलेवाळो। वाळो। आज्या मेला नातू झाला, घरचे माणसं बराबरी। बराबर। आता वेटिंग लिस्ट छ, क्षेत्र कुणसी बी, जागा कुणसी बी। हा, हा। वेटिंग लिस्ट छ, निकळ, तार जागे दुसरो तयार तयार छ। छ। हा। करतानी घरदार छोडतानी जाणो रे पामणो। ई देश छेनी आपणो रे। घरदार छोडतानी जाणो रे पामणो। ई देश छेनी आपणो रे। ए ढेर बनाए मारी हवेली। बाबा। ए गंगानेर आई जाए तारी डोली। बोला। हा, पवार जयश्री चरणदास, ये हमार स्वर्गीय बापूर बोडी आणि बेटा, येनेर समुती 101 रुपयारो बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। हॅलो। राठोड नरेंद्र सोनार, येनेर समुती 100 रुपयारो बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। आडे सुरेश लिंगापूर मंडल, हॅलो। बीजेपी अध्यक्ष, येनेर समुती 100 रुपयारो बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। शोभाबाई एमपीटीसी लिंगापूर, येनेर समुती 50 रुपया। राठोड रामलू महाराज रेवाळ कोतापल्ली, येनेर समुती 21 रुपया। हा, धन्यवाद, धन्यवाद। तो करतानी कामी आयेनी माडी हवेली। अरे बाबा। जंगलेम जायर तारी डोली। आवा। दिस जको सारी छ सपनोर पामणो। अरे बाबा। ई देश छेनी आपणो। ई देश हा, हा। आपणो छेनी। हा, वा। आया वैसा गया राजा रंक फकीर, वाह, वाह। कितने सिंहासन छोड़ चले, पग पड़ी जंजीर। जंजीर। हा, करताणी केरच की मोठ मोठे बादशाह तेशिक सिंहासन छोडताणी चले गे महाराज। हा, हा। हॅलो। हा, करताणी केरच की वोज देशेन आपण आतेती हा, जायवाळ। जायवाळ छा। लाख कमावो हीरे मोती मगर कफन को जेब नहीं जेब नहीं होती। आत काहीच रेनी भिया, जाणू लागेवाळोच, पछ वोर सारू दे दनेर जिंदगी छ, मस्त रेताणी जायरच करताणी। हा, एक दन आये। एक दन आये, एक दन जाया, तारी छोडन मारो भिया। जीवडा फकीरू वर जाया, जीवडा फकीरू वर जाया। ओ, एक दन आये, एक दन जाया, तारी छोडन मारो भिया। जीवडा फकीरू वर जाया, जीवडा फकीरू वर जाया। हा, कैक लोकुर आत मंदिर बंधागे। या, बोला। कैक लोकुर इतिहास घडागे। ए भिया। जेरो जसो काम, जसो वोरो नाम, जाती रिय ई दुनिया। जीवडा फकीरू वर जाया, जीवडा फकीरू वर जाया। ओ, एक दन आये, एक दन जाया, तारी छोडन मारो भिया। जीवडा फकीरू वर जाया, जीवडा फकीरू वर जाया। करताणी केरच की बाकी वात से जागे पर रेवाळी छ। एक दन एक मनक्या हाटेन चलोगो मार्केट। हा, हा। मार्केट जाताणी सारी सामान लेलदो। लेलदो, लेलदो। शेवटी शेवटी आतू आतू वोन गाजर दिकागी। हा। आदो किलो गाजर लेलदो। लेलदो महाराज। घर आवगो। हा। घर लाताणी सारी सामान बरोबर मेल दिनो। हा। अब उंदर देख लिदो न उंदर केन लगो, गाजर छ कलागो बटान। हा, बोल लावा। लावा। अब ऊ धाटो धाटो जावो उंदर अन एक गाजर बटाताणी लावा महाराज। लावो। पण वो दलडारे माई जमा कररो। जमा करो। हा। अब बारक्या से उंदरेन काही ज्यादा गरज छेनी। हा, हा। एक गाजर घणो वेगो। हा। पण ऊ धाटो जावो बटान लावो, धाटो जावो बटान लावो, सारी गाजर लिया, शेवटेर एक गाजर रेगी। हा। उंदर वोर सारू इगो। हा। आळस करेन पुरे नी करा, शेवटेर रेगीच बटान लियावा। कसेन रखाडा एक? धाटो धाटो वो ऊ गाजर बटान खांदे प लिदो न होटो फरो, जशीच बोका आंगेती आवगो। हा। भकवणार चक्र चालूच कला। हाव। अब बस वेगो। उंदर कला, एकवणा जाय दे, डबल होटो आवनी। हा। बोका वोन जाय देनी। ई उंदर, हा, गाजर लिदो न बोकार उचेन कुदेन किदो। पण ऊ बोका गाजरे सहित उंदरेन खागो। खागो महाराज। केर तात्पर्य ईच, जसो बाकीर गाजर दलडारे माई मेलो तो वो वसीज रेगी, उंदर मरगो। ईच जीवनेर सत्यता छ, बँक बॅलन्स जसेर वसो रे जावच, हा। घर दार बंगला माडी सारी जसेर वसो रे जावच, न आपणो ठिकाणो मरेरो कत छ, ई आपणेन, हा, सुद्धा मालम रेनी। ईच जीवनेर सेती मोठो हा। सत्य छ, वोर सारू केरच। हा, एक दन आये, एक दन जाया, तारी छोडन मारो भिया। जीवडा फकीरू वर जाया, जीवडा फकीरू वर जाया। लाख कमावो आत हीरा हा, ये चालू विषय प्रिया आडे विजय सिंग लच्चीराम येनेर सामुत 21 रुपया। जाधव वसंतराव सोयनूर येनेर सामुत 51 रुपया। राठोड गणेश जैनूर येनेर सामुत 51 रुपया। राठोड शेषराव हैदराबाद येनेर सामुत सुद्धा 51 रुपयार बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। करताणी केर छ की आणो जाणो ई एक प्रकारे काळेरो चक्र। हावा। दृष्टी काळेरी वेजाय वक्र। वक्र। हा, कुण रेगो खरनाथ रेवाळ छा, एके लारी एक सारी वेन जायवाळ छा। जायवाळ छा। हा। करताणी केर छ की भिया प्रत्येक दन शेवटेरो समजताणी जीवन जगेरो प्रयत्न करो। वा रे वा। प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा, हाची जगाचा विसावा। विसावा। दुनियार मेर सेती मोट वात छ, प्रेम ल, प्रेम द, ईज सेती मोटो व्यवहार छ। हावा। करताणी केर छ की ये जीवनेर माई चल जायवाळ छा, नाता तगाता लार रे जायवाळ छ, फक्त लार रेवाळ छ तमार हमार नाम। आठवण, ई आठवण लार रेवाळ छ, ई आठवण लार उराय सारू साधू संत एक वात केगे, याजसाठी केला होता अट्टहास अन शेवटचा दिवस गोड व्हावा। गोड व्हावा। शेवट आचो वे सारू शेर खटाटोप चालू छ। करताणी, हा, कुकरन गुण तारो गाया। कळेनी रे बापेरी माया। हा, कुकरन गुण तारो गाया। कळेनी रे बापेरी माया। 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 आंगळी पकडन चालेरो शिकायो, लोयेन लागे जना खांदे पवटायो। या, बोला। हा, आंगळी पकडन चालेरो शिकायो, हा। लोयेन लागे जना खांदे पवटायो। ये बोल, बोल, बोल। सारू ऊज खरो सेवा भाया। कळेनी रे बापेरी माया। ए, कुकरन गुण तारो गाया। कळेनी रे बापेरी माया। हा, कुकरन गुण तारो गाया। वाह। हा। आहा। कळेनी रे बापेरी माया। वाह, वाह। आंगळी पकडन चालेरो शिकायो। आहा। रोयेन लागे जना खांदे पवटायो। वाह, वाह। मारे सारू ऊज खरो सेवा भाया। कळेनी रे बापेरी माया। हा, कुकरन गुण तारो गाया। कळेनी रे बापेरी माया। कुकरन गुण तारो गाया। कळेनी रे बापेरी माया। बापेरो प्रेम भिया सेती निराळो। वाह। रात दन तारे सारू घाम बाप गाळो। या, चला। तारे जीवनेरो ऊज मूळ पाया। कळेनी रे बापेरी माया। कुकरन गुण तारो गाया। कळेनी रे बापेरी माया। करताणी केर छ की बाबा रे, हा, बापेरो प्रेम भिया सेती निराळो। तारे सारू रात दन बाप घाम गाळो। तारे मारे जीवनेरो मूळ पाया। वाह, वाह। हा। कळेनी रे बापेरी माया। करताणी भिया बापेर प्रेम कळेनी। हा, वाह। बापेर सेती वेगळो प्रेम छ, बापेरो सेती वेगळो आधार छ। वा रे वा, वा। करताणी सेती एक प्रकारेर विशेष जर प्रेम वेतो। हा, हा। बापेरो तो तार मार सारू भूको रेवाळो। हा, बाप। बाप छ, तोन मन आधार देताणी आंग चाल करताणी केवाळो। हा। बाप छ, रोयेन लगो तो खांदे पटायवाळो। बाप। बाप छ। हा, आदर्श, ये हमार स्वर्गीय बापूरो मोटो पोतो। इनेर सामुती 101 रुपया बहुमान छ, धन्यवाद। श्रेयांश, आयांश आणि श्रेयांश आदित्यराज। येनेर सामुती, प्रत्येक सामुती 100-100 रुपयारो बहुमान आयो छ। धन्यवाद, धन्यवाद। करताणी भिया कुकरन गुण वरो गाया, कळेनी वो बापेर माया। हा। हा, करताणी केर छ की बाप एक प्रकारेरो ऊ छ की औलादेर जीवनेर माई अंधारेर माई वजाळो लान देवाळो बाप छ। करताणी वाह, वाह। कुकरन गुण तारो गाया, कळेनी बापेरी माया, कुकरन गुण तारो गाया, कळेनी बापेरी माया। ए चली जाय वेळ वेलो, पुन्हा ई मळेनी, वाह। बापेरो मोल तोन कहार कळेनी। या, चला। मरे बाद हम ढळहाळ रोया, कळेनी बापेरी माया। कुकरन गुण तारो गाया, कळेनी बापेरी माया। ये चालू विषय प्रिया पुरुषोत्तम राज। ये बापूर पोतो, एर सामुती 100 रुपयारो बहुमान छ, धन्यवाद। शोभाबाई बलिराम MPTC Lingapur, येनेर सामुती 51 रुपयारो बहुमान छ, धन्यवाद। पवार राजू मामडपल्ली, येनेर सामुती 51 रुपयारो बहुमान छ, धन्यवाद। धरमसिंग मिसेवा, बापूरो जमाई, येनेर सामुती 101 रुपयारो बहुमान छ, धन्यवाद, धन्यवाद। चव्हाण दिलीप टीचर रेवाळ ताडी हतनूर, येनेर सामुती सुद्धा 51 रुपयारो बहुमान छ, धन्यवाद, धन्यवाद। करताणी केर छ की जीवनेर माई सेती मोटो आधार छ भिया ई बाप। करताणी ई बाप आयुष्य माईती जना जाव जना वाटच की माते परेरो आभाळ छ लोगो। याडी जना जाव जना वाटच की पगे हेटेर धरती चलेगी। वाह, वाह। सेती वेगळो ई बाप छ। करताणी केर छ की, हा। बोला। धन मळ जाय, दौलत मळ जाय। हा, चले जाय बाप पुन्हा ओटो कोनी आय। या, वा, वा। धन मळ जाय रे। वा। दौलत मळ जाय, चलो जाय बाप पुन्हा ओटो कोनी आय। या, बोला। दौलत रिय सारी वाया, कळेनी बापेरी माया। ओके। कुकरन गुण तारो गाया, कळेनी बापेरी माया। धन मळ जाय, दौलत मळ जाय, हा, हा। पण संत के मेलेच की देता कोटी स्वर्ण, हा, न मिळे आयुष्याचा एक क्षण। ये धरतीर भारोभार बी जर सोनो चांदी लेन देत ने तो आयुष्येर एक क्षण सुद्धा होटो मळेनी। करताणी बाप दादा ये जीवनेन के मेलेच, एक लाल रे धरतीरो मोल वच। आणि ई जीव वो लालेर सुद्धा परलोच। अतरा अनमोल किमतेरो जीवन छ, अनमोल वोन कच की जेर किंमतच बेनी, वसो ई जीवन छ न येती बी अनमोल वोच जे जीवनेन दान दिने छ आपणेन याडी आणि बाप। करताणी बाप ऊच, बाप ऊच निराधारेरो आधार, आंधळेर लकडी। वा रे वा। लंगडेन एक प्रकारेरो पगेर आधार देवाळो ऊ बाप। बाप छ। करताणी वेळ चले जाय पर या एक प्रकारेर आतेर होटो आत काही जायनी। करताणी भिया प्रत्येक व्यक्ती